हाल बा भाई लोग खेसारी लाल के एगो गाना इल गाना के नाम है हमार जिला। अब ताहले के हम बता दी कि ई गाना एक के रात में ई गाना के ऑडियो आ वीडियो शूट भइल बा। एक के रात में ई गाना एडिटिंग भइल बा। आ गाना तक खैर ठीक बा, लेकिन हई का ह खेसारी भैया मर्दे खा तारा छापड़ा के, गावा तारा गीत आरा के। रे पगला बोला मत मर्दे, हम जानता नी तू कहबा ये कि आरा के शूट कैला ह तो हम आरा के गनी छापड़ा के ना। कापन भैया मर्दे देखा तारा नु। भाई लोग अगर तू लोग छापड़ा जिला के हवा लोग तक तू लोग बतावा लोग कि का खेसारी लाल ठीक कैला हवन आरा जिला के नाम लेके। समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो। लोग अगर तू लोग चैनल पे नए बार लोग तो चैनल के सब्सक्राइब वीडियो के लाइक कर लोग। मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में। टाटा बाय बाय।